नया मॉडल आए हे मार्केट में प्रधान जी। कैसे आ जाओ? तुम्हार ला कतिक लगत हे? तुम तोरे आए की? त राम राम, जय जोहार। तई संगवारी हो, गिरत रहे। संगवारी हो, अभी बजत हे सुबह के 10 और मैं जा रहे हूँ गोदी रोजगार गारंटी। और अभी मैं आया हूँ तो घर में पहुँच गया हूँ और देखो खेत तरफ हूँ, तो हाथ पैर धोना है। या संगवारी हो, सोचे साले माटी बूता करके आए हूँ तो पहले नहा लेते हैं करके। तो घर जाऊँ देखूँ तो पापा नहात हे, तो मैं ह आ गे रहा कोठार डहन। तो पापा नहाही ना, ओकर बाद मैं नहा। तो अभी मैं बैठे हूँ कोठार में और खात हूँ चना। और एला तुमन मन का चना कथव, कमेंट में जरूर बताओ। काबर एला हमन कथन डोकरी चना, डोकरी चना कथन हमन। एक ठो और मिलथे ना मटर वाला, तेला जवान चना कथन, जवान। तो संगवारी हो, मोर खाना पीना हो गए हे और अभी मैं जात हूँ धान कटिंग करे बर, जो कि एक ठो बता रहे हूँ मैं कि बचे हे एक ठो खेत ह करके। वो खेत में ना एकदम बीमारी हो गई रहिस हे, लेकिन वही कहीं कहीं है धान, तो ओला खोज देतेन करके पापा बोलत रहिस हे, तो पापा चल दे हे लुए बर और मैं भी जात हूँ, तो खोज देबो आज। वो दिन ले खोजबो खोजबो कहा, टाइम ही नहीं मिले, कई ठो काम पड़ जाए, तो आज खोज खोज के ख़त्म कर देना है काट कुटी के, और भारा वारा बांध के ला देना है कोठार में। देखो संगवारी हो, हमर खेत, ये नीलगड़ी पेड़ है और ऊपर तरिया है बड़े वाला, और ये है खेत, यहाँ के कटिंग हो गए है और ये वाला में है, अभी ये ला खोजना है। और वो पापा चालू हो गए कटिंग में। तो चलो अब मैं भी जात हूँ लुए बर धान। संगवारी हो, लुवई काम खत्म हो गए है और भारा वारा भी बांध रहे हैं, ओला ले जाना है कोठार। लेकिन लुवई करने में बहुत दिक्कत हो गई, परेशानी हो रही थी बहुत, काबर कि मैं खेत में जतिक धान नहीं, उतना पानी भरे खेत भर पूरा, और नदिया किनारे रहने के कारण पूरा खेत के जमीन है ना दलदल हो गया पूरा। पैर है ना एकदम धसत रहिस, पूरा माड़ी तक पहुँचत रहिस हे, अतिक गड़िस हे। तो चलो कोई बात नहीं, काम तो हो गई लुवई वाला। A few inches later. ये हरे हमर गाँव के स्कूल। बढ़िया लइका बेटा मैं। तो संगवारी हो, हमन मन जाथन बाजार, ओला चनार बाजार। लेकिन ओकर ले पहले जाबो साले टोला, काबर के थोड़ा मुड़ाना है, नाऊ करा जाना है, सैलून जाना है, सैलून। पहले बाल कटिंग करवाबो, ओकर बाद जाबो। और साथ में है जय सेवा। तो ठीक है, बने रहो, जाके दिखाथन बाजार के नजारा। त संगवारी हो, हमर बाल कटिंग हो गए और हम निकल गए हैं बाजार बर। तो देख सकते हो। तो चलो मिलते हैं बाजार में, तब तक रास्ते का मजा लो। संगवारी हो, यहाँ ले जाना है अपन ला जेवनी हाथ, पीछू रहन सीधा जाथे कांकेर, और जहाँ अभी हमन रुके रहेन वो साले टोला, और ये आगे है जुनवानी से नरहरपुर, कै किलोमीटर? 9 किलोमीटर है नरहरपुर आगे सीधा। एक नंबर गोभी, गोभी वाला तुरंत काटी जा रहा है। और एक गाँव काटी सती, सौगा देते। ठीक है। आधा किलो बिसाय ला देसी गोभी। तो संगवारी हो, देख सकत हो चनार के बाजार ला, कतना हल्ला गुल्ला है। अउ ममा मन कैसे आ जा? तुमन ला कतिक लगत है? तुमा, तोरे आय कि? हाँ, ममा के आय। तुमा लेबे रे? माता दी। वो दे वाला अच्छा लगे, लाल वाला। ये है हमार कका आथे। कैसे? हाँ ना। छोटे बाजार हरे संगवारी हो, ज्यादा बड़े नो है। यहाँ साग सब्जी मिलही और ये कपड़ा वाला, बर्तन वर्तन वाला तो नहीं आए हैं। तो ओकर बर बड़े बाजार जाए पड़ही। लाल लाल बंगाला देखो। 20 रुपये। पत्ता गोभी घला 20, ताजा वाला गोभी घला 20, फूल गोभी घला 20। ये देखो चप्पल के नाम, नया मॉडल आए मार्केट में, प्रधान जी। प्रधान जी चप्पल एक बार यूज करके देख ले हो। रेट भी कम, 50। 50 रुपये प्राइस में मिलत हे। प्रधान जी चप्पल लेबे डोकरा। प्रधान जी। प्रधान जी। स्कूल तो खत्म होत हे, जूता लेथे जी। साइड है कपड़ा दुकान पूरा, तीन ठो कपड़ा दुकान। और का लेना है? ये है होटल, बड़ा है, भजिया, समोसा, आलू भजिया, गुलगुल भजिया। ये अपना किशन भगवान ठेला वाला। कोई भी सामान होही तो संपर्क करो, घर पहुँच सेवा। कैसे जी भैया? हाँ, बिल्कुल कर से। और बाजार वाजार पूरा कंप्लीट, साग सब्जी लेके। हाँ, धंधा मंदा है आज। तब अभी काम बूता चलत है। चलो फिर मैं बाद में बताता हूँ काय काय सब्जी लेन, काय नहीं लेन। अभी ये साइड से जाना है घर। संगवारी हो, हमन मन घर पहुँच गेन और मैं तो कुछ नहीं लेंव सब्जी वब्जी ले बर, बाकी सामान सब दोस्त खरीदिस। तो बाजार कैसे लगिस, कमेंट में जरूर बताओ। वीडियो अच्छा लगिस ना, लाइक करो।